करतानी हमनेन कनेती प्रेम देवाळ, कोना कपरा माईती वजाळेम लेवाळ जेन मीडिया कच। जेन मीडिया। मीडिया कच। सोशल मीडिया वोच आपणेर। अब गोरमाटी सोशल मीडिया वोच। वोच, वोच। 650 किलोमीटरेती आत जर लाईव्ह ये तो कार्य उंदूर आशीर्वाद। हा, उंदेर, उंदेर। करतानी हमार हरिभक्त परायण, हा। लव महाराज टीव्ही आखातवाडा तांडा इंदूर सामेती 101 रुपया देणगी, धन्यवाद। वाह, ये चैनल सबेन देखो। लाइक करो, सब्सक्राइब करो। लाइक करो, सब्सक्राइब करो। कमेंट भी करो। कमेंट करो। हा। हा। अन आपण गोरमाटी समाजे माईती कोई जर आंग जारो विय, हा, वोन आंग ले जाओ। सेवेन एक एक काकरा, एक एक काकरा ओ माई फेकार प्रयत्न करो। हावनी, हावनी। हा। जीवन असो छ। कसे को? जीवन सिकेन कमी पडच। हाव, हाव। जीवन सिकेन कमी पडच। सिकेन कमी पडच। वा रे वा। आसो धरतीर पुटे पर आसो एक व्यक्ती छेनी। हा, हा। क म परिपूर्ण से वातेन ज्ञानी छू बा। हावनी, हावनी। हनु केवाळो? कोई छेनी। कोई छेनी। हा, हा, छेनी। वेदव्यास चार वेदे रचना करना कोन ओन लोक पूछे, बाप रे कलागो। हाव। आवडा ज्ञानी, ताकन कतराक न ज्ञान। हाव, हाव। ताकन ज्ञान कतराक छ ओर अंदाजो वताळ कला। हाव, हाव। जना वेदव्यास समुद्र तटेप लेगो। लेगो। म कतराक ज्ञान शिको छू आत कळेनी कला। हा, हा। समुद्र तटेप ले जान कुचू कला। कुचू, कुचू, कुचू। समुद्र तटे पर विचारेवाळेन बेसाड नाको। हाव। आवडा गुंदळा तोडो। वा। गुंदळा समुद्रेम टपको हानु। वा, वा, वा। समुद्रे माईती गुंदळा बाहेर काढन हातली मांडो। शाबास। ओ गुंदळा परती जसी काही बुंद चुवी ती एकदी। हाव। एकदी बुंद गुंदळा फेक दिनो। हाव। अन ओ विचारेवाळेन केरोच। बाबू। तम जे मन केरेचो कला। हा, तू कतरा ज्ञानी छी। तो ये हातली कतरी बुंद छ। हाव, हाव। आणि येर पेक्षा एक कतरी छेर अंदाज लगाव कला। हावनी, हावनी। ये हातली बुंद ओतरी सीक मेलो छू। आणि ये अतरा भला शिकेरनूच पडो छ। ये अतरा भला बाकी छ। छनी, छनी। हा। हाव। करतानी समाज आपणो छ। हाव। समाज आपणो छ। आपणो छ। हाव, हाव। अन आपणे परताच रातभर, हाव, काहीतरी आचो जर बोलिया, हाव। तो लोकून करमच भा। अरे वा। महाराजेर हाव। हमार हरिभक्त परायण संतोषजी महाराज। हा। उंदूर विषय छ। काई? नायक तारे तांडेमा एक मूर्ती गमागी रे, बापू तारे तांडेमा। एक मूर्ती गमागी। एक मूर्ती गमागी रे। गमागी, गमागी। लाभी वतो के दीजो। हाव। केनी दिखाई वतो दे दीजो। दे दीजो। हा। हाव। ये बापूर विषय। हावनी, हावनी। अन हमार हरिभक्त परायण, हाव। हमार वाळ विषय को हम गणगज किते ओनच पकडतानी के। हाव, हाव। का? हाव। गणपती नायकेन धुंडेर छ। हा, हा। उ सुंडेवाळो छेनी बना। मुंडेर छ। मुंडेर छ। हाव। अन वरे अंग तुकाराम महाराजेर एक अभंग बी केयो। काई? आपण अब रेफरी छ नी, हाव नी। काही सुजरो कोनी। हा। अन आपण काही जमारे कोनी, जे जेन वात केरी तुम मारवाळ वात केरी। अरे वा, वा, वा। तुका म्हणे मी जितासी मेलो। अरे वा। चौघ्या खांदावरी गेलो। गेलो। चौघाले पुरून वापस आलो। वा, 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 वा। ए संतेर प्रमाण। हावनी, हावनी। कुणसी वात्यान जताणू आपण प्रमाण दानी। हा, वतोणू। वतोणू काही वेनी। वेनी, वेनी। कताणी महाराजेर विषय रे। बोल। देख मेरो दीवो लागो रे सजनिया। सजनिया देवे दी मल गोरे। देख मेरो दीवो लागो रे सजनिया। ए देख मेरो दीवो लागो रे सजनिया। देख मेरो दीवो लागो रे सजनिया। भाषा भाषार परिवर्तन विय। हाव। एवढी काय कच, ओवढी काय कच मालम छेनी। छेनी, पण एवढी संत कय, दये गामेरो दिवो वो लागो रे। सजनिया। सजनिया। सजनिया देवेती मलगो रे। आज 13 दन वेगे। वेगे रे वेगे। आज 13 दन वेगे। 13 दन वेगे। साधु संत सोच लगातानी की आज कच्छ पण आपण सेर बेटे जेर भाव छ। हाव। जे चलेगो जको मनक्या आपणे सारू देव छ। हाव नी, देव छ, देव। जे चलेगो जको देव छ। आपणे सारू देव छ। छ रे छ। चलेगो जको मनक्या। हाव। आपणे सारू देव छ। वा। दये गामेरो दीवो लागो रे। दये गामेरो दीवो लागो रे। ए जसो झाडेरो छ फुल, जसो झाडेरो छ फुल भुंगाच हो। ओ झाडेरो छ फुल। हाव। भुवा ओर चौसारी लेल। लेल। काई वेगो? काई ना, काई ना। हा। हाव। जसो झाडेरो छ फुल भुवा चौसारी लेल, लेल। होटो काढच पाऊल। वा, वा। भुवा एक फुलेम जर बेसगो, तो। सारी मकरंद खा जावच। हाव। फुल वसोर वसोच रच। वसोर वसो। पण सारी मकरंद खालेन डगर जाव जुये, बापुरे दहे माईती आत्मा सारी। चलो गो। बाळपणो गलगो। हाव नी। दूध काई लिटर? हाव। दूध काई लिटर? 50 रुपया लिटर। 50 रुपया लिटर। वा। दही? दही 30 रुपया लिटर। निमे वेगी। हावनी, हावनी। दूध? हाव। 50 रुपया छ। वा। दही 30 रुपया छ। 30 रुपया छ। जामण। ए लोटा भरन फुकट ले जाओ। फुकट ले जाओ। अरे वा। ए बापूर जीवन। हाव। बाळपणी दुधा नाई र। र रे र। बाळपणी दुधा नाई र, 50 रुपया लिटर र। हाव। ऊज जीवन। वा। ऊज जीवन आदे मातानी ध्येय नाई वेगो। वेगो रे, वेगो। अन देखता देखता ऊज जीवन जामणे नाई वेगो। आपण सारी बेटे जकोण एक दन जामणे नाई वे जायेवाळ। एक दन वेवाळ छा, सब बेटे जकोण वेवाळ। पण येर माईती साधू संत के, म्हणतुनी नवनाथा तैसा घे अनंता, व्याय अव्यर्थ करता सांडी मार्ग। वा रे वा। ओर माई जे मन तने माई आवगो। हाव। जेर नाम घी। वा रे वा। जेर नाम? घी। घी वो भगवानेन चढे बिगर रेनी। रेनी, रेनी। हा? हा। अन ई जे आत्मारूपी भुरिया छ। वा, वा, वा। एन हमार याडी भेन सभेन सेराई। काई? एक दन। हाव। डोकरा कमाई कमाई। हाव। खाय पिये माईती एक भुरिया लातानी याडीन दरा दिनो। दरा दिनो, दरा दिनो। भुरिया दरा दिनो। हाव। आ भुरिया म्हणजे आबेर तो नतली चिनिक नानकीच। नतली। पेनार भुरिया महाराज। हाव। काम जर करत तो होटे पर पड। हाव, हाव। अन वो भुरिया। हाव। ऊ भुरिया खेतेम काम करतू, करतू, करतू नाके माईती वचडगो। वा रे वा। नाके माईती वचडगो तो गो कोनी केवडी। हा, हा। ऊ भुरिया हसली मा नाटकगो। वा रे वा। एन काय कच, हसलीच कच काय? हसलो, हसलो। गळे माई, हसलो। हा, हा। एमा जान अटकगो। हा। एमा अटकगो न ऊ हमार याडी सारी खेतेम धुंडती हिंड। धुंडती हिंड। काय करू इमला? हाव, मार तो भुरिया गमागो। 70,000 रुपया तोळार भुरिया गमागो ए। अब कु काई करू म? काय करू कमला? 70,000 रुपयार भुरिया गमागो। भुरिया धुंडती हिंड। हाव, हाव। भुरिया धुंडती हिंड। धुंडा, धुंडा। धुंडा, धुंडी, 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 भुरिया कधी लावेन न खाम। छेनी। पण एवढी संत के, तुझा आहे तुझ पाशी। पण तू जागा चुकलासी। पण तू जागा चुकलासी। वा रे वा। हमार संतोष महाराज सरीको समजदार व्यक्ती होते न जारो। हाव। अन ओन केरी महाराज, हाव। मार भुरिया गमागो। गमागो, गमागो। मार भुरिया गमागो। गमागो। जेन, हाव। महाराज सरीको मनक्या कोई वेंडी छी। हाव। तार भुरियार पतो तोन कुचू। कुचू, कुचू। पण चाल सत्संगेम चाल। चाल, चाल, चाल। ए जीवेर सत्संग कर। हाव। लेतानी दर्पणे मुणांग हुबाडो। हुबाडो। दर्पणे मुणांग। हुबाडो। जेन आयना कच, आयना मुणांग हुबाडो। हुबाडो। देख कलागो तार शरीरेन सारी। हा, देख, देख। भुरिया कत लगा मेली ती? कत? नाकेमा। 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 हाव। गळेम काई छ? काई छ? हसलेम काई छ? हाव। ओर माई काई छ? हाव। जला बाई, बाप रे, भुरिया आतच पडोच। मारो मारच कन पडो रोज। मारो मारच कन पडो। कतानी संत के, तुझा आहे तुझ पाशी। पण तू जागा चुकलासी। जागा चुकलासी। एक दन ई भुरिया सेर कनती जायवाळ छ, सेर ऊपर ई सभा मंडप बेसेज वाळो छ। बेसेज वाळो छ। दगा मेरो जीव लागो रे। ए छोड आत्मान कुडी, छोड आत्मान कुडी, तू तो चलेगो केवडी, कत धुंडा झाडी पारी। बोल बापू बोल। तारो पतो केन वतागो रे साजनिया। दगा मेरो दीवो लागो रे। ए छोड आत्मान कुडी। छोड आत्मान कुडी, तू तो चलेगो केवडी, कत धुंडा झाडी पारी। तारो पतो केन वतागो रे साजनिया। दगा मेरो दीवो लागो रे। वा, वा, वा। हो। तोताराम। हा, कैलासवासी तोताराम धनु। हा, इंदुरो समदी सेवा महाराज। हा। उंदुर तर्फे 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। वा रे वा। छोड आत्मान कुडी तू चलेगो के वडी। हाओ। कत धुंडा झाडी पाडी। पाडी। तार पतो केन वता को, तू तो पाच सीम वलांडगो। वलांडगो, वलांडगो। ए तांडेन छोड। हाओ, पाच पाच सीम वलांडगो। वा। अन म केरो जकोण वात सत्य छ, हनु कोनी केरो, मन मालम छे परे। हा, वा, वा, वा। पाच सीम म्हणजे पंचमहाभूतेर प्राण। प्राण। पाच प्राण पाच जाग मेल देतानी ठिकाणे माईती आत्मारूपी अखंड निकळगो। निकळगो। ई, हा, म्हणजे ई काय म काय खरोच हनु कोनी केरो। हा, हा। मार मत छ। वा, वा। पाच सीम म्हणजे, हाव, पाच तत्वेन छोड देन, जे पाच तत्व, पाच तत्वे मिलन वेजाव। वेगो। वाईर वाई लेगो, आपेर आप लेगो, तेजेर तेज लेगो, जलेर जल लेगो, आकाशेर आकाश लेगो, पुरतीर पुरती लेगो, पाची तत्व पाच जाग बिचडगे। आणि पाच सीम वलांडतानी आज आपण नामेर काहीतरी सत्कार्य करिय जना वोन परमधामेन सद्गती मळी। हावनी, हावनी। करतानी ई आवडा घडाये सारू। हाव। ई आवडा घडाये सारू साधू संत के। बोल। ए जिंदगी दी। ए वात या तरी सोबा छेनी। ए मनक्यारो। ए करणी सवाई रे। ए जिंदगी दी। ओ! कसे लावची यात्रा वाना वानार। काय हो? करीन बराबर हिस्सा देते जाणू। रेग्युलर जिल करी आवच। मलकेर एक एक ढालिया लावची, दनेर एक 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 एक। काई करेन आय भजन उंदेन। म आवनी सवारती तार लार। जिलेम डाला वटाई म। काई मत कर। अरे एकलो बरका बरकान काई मरेर छे काई मन, मन किती घरेर बाई। मंजुळाबाई अमरसिंग राठोड, मार भेनेर। हा। बाई, हाव। एसे पिसा तारच पण। हाव, हाव। जेन भेन कच। हाव। हा, कवडी प्रॉपर्टी रे भाई। हाव, हाव। आणि आता कोण काय मुंडे पुरता मिठो मिठो बोले सारू कोण। हाव, हाव। सतत म भेनेर खबर चार दने बार दने लुचूच। लेची, लेची करन 200 रुपया देरी, जमाईर किव कोनी आरी होन। जमाई एकलो आलडारो चात। जमाई काई करे, काई 100 रुपया काई ऊ एकलो लेवाळ छ। परभाती काई मजुरी कोनी दच, 700-800, 700-800 रुपया दच। मजुरी दच करन एलार जिल करी एकी टकेनी। आज एक ढाली आली आहे वाटे पुस्ते परती। अब ई तो आज नवीनच छ। ई 300 रुपया रोज वाळो छ, मन एकलेन बरकावून लागत। तोन मालम छ नी विलास कच छ जोको। वो आज ई मजुरी दच करन आहे नी बिचारो, काई करी येऊ। कती बदनाम मत करतो जो। कशेर बदनाम करे? आवडा सत्संग कती मळे नी। पण आवडा भला जिल करी तार का कोनी आहे? अरे आज वो पूजा छ। कशेर पूजा छ? पूजा छे न काही छे? मंगळवार आज एवढी रेनी को पूजा। मन आंगाडीच को तो। काय महाराज, मंगळवारी आपण देवी पूजा छ, तुळजा भवानी। हा, ढेर सारा देवी। जुने भजन्या हो रा हे गायवा। हा, येतेर भजने काय वो मळे नी काय, वन ढेर से मळ, पण महाराज लार जाव तरी कला 700-800 किलोमीटर जावणो, बेस बेसन कल्ले ठटवे जावणो, होटो आव तू 700 रुपया दच कला, मन काही पुरे नी, आटेप कमालू तमार तम जाव के दिनो। अब मन काही भिकलडा, मन कती काही मळेवाळो छे नी, तार सोबत घिसातो हिंडरोज बापू कशी तरी। बेईमानी मत करो। कशेर बेईमानी करा? झिलकरी पेक्षा पिसा कम लेतो ये महाराज, एकदम मुंड्याम गटावेन मरी होता। खरोच करे, कतरा पिसा दिनो तो लारे रोणा कर। युट्यूब छक्क। अरे कोनी? ए, कनी काही वेळ निक तू कर। अरे, ए जिंदगी दी। ए रमणो लागे जा, ए बाते अतरी शोभा तेरी। आये मनक्यारो। ए रमणो जा। आ, करणी सवाई रे। हो, हो, ये जिंदगी ती रमणो लागत छे। रमणो लागत छे। वाते अतरी सोपा छेनी। वाते अतरी सोपा छेनी। ये मनक्यारो रे देव बणो छे। ये मनक्यारो देव बणो छे। पण करणी सवाई गती छेनी। एन साधु संत कहे, बोल। पशु का तो होत पनैया। नर का कुछ ना होय। नर ने अगर करणी किया। तो नर का नारायण होय। नर का नारायण होय। सुदे मरो तम नाम, तमारो नाम लवच लारा। हा। ए वालिया कोळी। ए करणी ती पापेर भांदो तो मोळी। अरे भाई बोल। ए स्वर्गे पापेर बळी ती होळी। आहा। सत वातेर जना संगत मळी। बोल। अनुभावेम दिनो गुरु किली। बोल बापू बोल। अनु त्यागणो लागत। हा। रमणो लागे छे। देवा दे अतरी शोभा देवी। आये मनक्यारो। देवा भरोसा। बळी, जना पापेरी वोत बळीती होळी। हनु त्यागणो लागच। ए मनक्यारो। हुते हुतेच। हाव। गावडी माईती लाते लाते लवारा आवतेन चालेनी। चालेनी, चालेनी। खांडे माईती लाते लाते लवारा चालेनी। आवतेन चालेनी। हा, शिकाणू लागच। ओन शिकाणू लागच। शिकाणू लागच। कष्ट भोगणो लागच। हावनी, हावनी। कतराको पुराणी आपण खाणो लागच। हाव, हाव। आपण खांदा घोळावणो लागच। हाव, हाव। हा? आपण खांदा घोळावणो लागच। हाव। जना आपणेन तास मळच। मळच। आणि हासोच वाल्या कोळी र। हाव। वाल्या कोळी। असोच र। असोच र। पापेर राशी र। हाव। काई वात कोनी कळती ती। हा, हा। परपंच सारू। हाव, काई करू दो, काई। अंधाधुंद पाप किदो। वा, वेगो लाईट बापू। आजोनी घडीक भजनेमा। वेळ वेगी आणो लागो रे। अरे सेवा भाया। वा, वा। चढे घोडेरी वेजोया सवारी आजो सेवा। वा, वा, वा। ए राम राजी आरे घरे रो। हो। जय सेवालाल, जय सेवालाल। बार बार फेरी।